यूट्यूब के कुल भैया बहन दर्शक लोगन के हमार प्रणाम बा। आज हमार भोजपुरिया दिन खातिर समर्पित बा आज के दिन। तो हम जब तक स्वस्थ नहीं की हो तब तक रोज कुछ न कुछ तो देते रहब। स्वस्थ भैला के बाद और लोगन के भी आमंत्रित करब और भी कार्यक्रम देव। तो आज हम भोजपुरी में एगो छोटी छिकी गजल पढ़ब। अगर पहले एगो मुक्तक बा 4 लाइन के। एगो MP साहब सब मंगले रहनी कि भाई हमरो एगो संस्था बा, ओकरा खातिर कुछ अनुदान दे दी। जौन MP साहब कहलन हम बता रहल बनी। MP साहब कहलन कि भाई आग्नेय जी और बात हम मानत नहीं, बाकी हमरो बात तनी सुन ले कि लोकतंत्र के जय होखे के चाही। लोकतंत्र के जय होखे के चाही, हर शख्स के उदय होखे के चाही। हर शख्स के उदय होखे के चाही। बाकी अनुदान पौला के पहले हमार कमीशन तो तय होखे के चाही। लोकतंत्र के जय होखे के चाही, हर शख्स के उदय होखे के चाही। बाकी हमार अनुदान पौला के पहले हमार कमीशन तो तय होखे के चाही। हमार कमीशन तो तय होखे के चाही। ई स्थिति आजकल अनुदान पौला का। अब एगो छोटी सी गजल भोजपुरी में पढ़ रहा बानी। मतला के शेर अर्ज कैले बानी कि जब तलक ले मौका ना मिलल तो ईमानदार रहल। जब तलक ले मौका ना मिलल तो ईमानदार रहल। हर मंचन से ओकरे प्रवचन असरदार रहल। जब तलक ले मौका ना मिलल ईमानदार रहल। हर मंचन से ओकरे प्रवचन असरदार रहल। हर मंचन से ओकरे असरदार रहल। अगला शेर अर्ज करतनी। बाकिर मौका मिलते उ लिप्त भइल ऐसन। बाकिर मौका मिलते उ लिप्त भइल ऐसन। बाकिर मौका मिलते उ लिप्त भइल ऐसन कि ओही के नावे विश्व के कुल भ्रष्टाचार रहल। बाकिर मौका मिलते उ लिप्त भइल ऐसन कि ओही के नावे विश्व के कुल भ्रष्टाचार रहल। ओही के नावे विश्व के कुल भ्रष्टाचार रहल। और जब तलक ले मौका ना मिलल तो ईमानदार रहल। जब तलक ले मौका ना मिलल तो ईमानदार रहल। लूटपाट मार काट रोजे इतना। लूटपाट मार काट रोजे इतना कि ओही से रंगाइल रोजे रोज अखबार रहल। लूटपाट मार काट होखे लागल इतना। लूटपाट मार काट होखे लागल इतना कि ओही से रंगाइल रोजे रोज अखबार रहल। जब तलक ले मौका ना मिलल तौले ईमानदार रहल। हर मंचन से ओकरे प्रवचन असरदार रहल। ओकरे प्रवचन असरदार रहल। पलानी के जगह अब मकान कई तल्ला। पलानी के जगह अब मकान कई तल्ला। 2 तल्ला 3 तल्ला से मतलब नहीं कि खाली झोपड़ी रहे, वो पलानी में रहत हूँ। बाकी अब कि पलानी के जगह अब मकान कई तल्ला। झोपड़ी के पलानी के जगह अब मकान कई तल्ला। कमाई हमेशा वैसे ही। कमाई हमेशा वैसे ही भले केहू के सरकार रहल। पलानी के जगह अब मकान कई तल्ला। कमाई वैसे ही भले केहू के सरकार रहल। आ जब तलक ले मौका ना मिलल तो ईमानदार रहल। जब तलक ले मौका ना मिलल तो ईमानदार रहल। हर मंचन से ओकरे प्रवचन असरदार रहल। अब मक्ता के शेर अर्ज केले बानी। बहुत छोटे गजल बा कि
अब तो उ न ताकेला, अब तो उ न ताकेला और ना हमके चिन्हेला। अब तो उ ना हमके ताकेला ना हमके चिन्हेला, भले आग्नेय के उ लंगोटिया यार रहल। अब तो उ ना हमके ताकेला ना हमके चिन्हेला, भले उ आग्नेय के लंगोटिया यार रहल, भले उ आग्नेय के लंगोटिया यार रहल। जब तलक ले मौका ना मिलल तो ईमानदार रहल, हर मंचन से ओकरे प्रवचन असरदार रहल, ओकरे प्रवचन असरदार रहल। बाकी अब तो न उ हमरा के ताकेला आ न चिन्हेला, जबकि उ बचपन के लंगोटिया यार रहल। लेकिन अब समय के बात बा, आई लोकतंत्र के कमाल बा। तो भैया लोगन, बहनी लोग, दोस्त लोग, सबका से आज के एपिसोड में, भोजपुरी एपिसोड में बस आज इतने। फिर अगला एपिसोड में मुलाकात हुई, भेंट हुई। और चलत चलत फिर एगो निहोरा कि अगर हमारा चैनल के रिमर सब सब्सक्राइब ना कैलो होखब तो शेयर, कमेंट, लाइक करत सब्सक्राइब कर ली, ताकि हमने का रोज रोज रूबरू होते रह जा। अभी तनी हम स्वस्थ हो जाए तो और आपके कार्यक्रम देव। अभी तनी हाथ पर प्लास्टर जो नहीं कटत तो बानी अभी नहीं, लेकिन तब हम कुछ न कुछ आप लोगों के सेवा में हाजिर रहब। तो अब यही बात के साथ हमकी आज्ञा दी, फिर अगला एपिसोड में मुलाकात हुई। तब तक साथी धन्यवाद, प्रणाम।